जय झूलेलाल। मुंहिंजो नालो कृष हरपलानी आहे। अॼु मां तव्हां सभिनी खे हिकु आखाणी थो ॿुधायां। आखाणी जो नालो आहे हाथी ऐं कीली। हिकु पुराणे ज़माने जी ॻाल्हि आहे। हिकु ॾींहुं हिकु हाथी जो पेर हिकु कीली मथां अची वियो। भॻवान जी कुदरत, कीली तमामु नंढे गंढे में गुज़र बची वई। कीली रड़ फाड़े चयो, मूं मारिया, ॾिसी नथो हली, मां मरी वञा त मुंहिंजे प्यारे बच्चे खे केरु संभाले हा। हाथी कावड़जी करे चयो, आइंदा तेरे जेतिरी और आए मूंखे सेखारण। हाथी सुंड सां कीलीअ जा फुक ॾे थी। कीली वीचारी हवा में उड़ामंदी हाथी जे कन में पइजी वई। कीली हाथी जे कन में चक पातो। हेॾो सारो हाथी सूर सां टिपा ॾिए लॻो, ज़मीन में लेथ पाए लॻो। कीली हाथी जे कन में ॿाहिरि निकिली ऐं धमकी ॾे ते चई, ठेतो तमाशो, मूं तेरे जेतिरी ऐं कीना लेठाई चयो, ख़बरदार अॻिते संभाले अॼाए। हिकु ते छॾे अथई। वॾा ॻाल्हि कंदा आहिनि। उन ॾींहं खां पोइ हाथी कीलीअ त एतिरो तो डपु थिए लॻो कि पंहिंजे ॾींहुं राति पंहिंजा कन विंगड़े वांगुरु हेॾा होॾा हिलाइनि थी। कंहिंखे कीली कन में न पइजी वञे। नसीहत, कंहिंखे बि वढाई न करणु खपे। जय झूलेलाल।